कि बरसा अपनो दूध बता। का कह रहे? मतलब जो दूध बेच रही तुम, हाँ। वो बताओ। अच्छा, दूध बताओ जा, उंगैया डार के देखो जा। तो वही तो हम डार के देख चेक करो जा। ए मीटर डार के देख ले। कि माही अपनो दूध बताओ, कि माही अपनो दूध बताओ, गोरी काहे भाव तुम्हारा। गोरी अपनो दूध बताओ, गोरी काहे भाव तुम्हारा। क्या बात है? ए विनीता, हाँ। तुम बताइयो अपनो। काहे तुम्हें कोई ढंग से दिखात नहीं है कि सामने रखो सो देख लो। हाँ, उंगैया डारे हम जब ले। बिल्कुल। कि जासे मन भर जाए हमार, कि पहले ऊमे मीटर डरा। अच्छा। पहले बाल्टी में मीटर डरवाओ, अगर बाने नंबर पूरे बता दे तो हम ले ले। सुन ले लइगो राजा ले लइगो। और का? के ले लइगो राजा ले लइगो। वही की चाहो बे और हमाई तुम ले लइगो। ले लइगो राजा ले लइगो। की चाहो बे और हमाई तुम ले लइगो। ले लइगो बलबी ले लइगो। ले लइगो। ए ले, जा में चुचा दियो ने। वाह, भाग खुल गए 5 बजे। मन्ना जज्जो। के ले लइगो बलबी ले लइगो, एक चाहो गया, हमाई तुम ले लइगो। ले लइगो बलबी ले लइगो, एक चाहो गया, हमाई तुम ले लइगो। के तोमें लागे गो लुगाइयन को रोग। अब लगे का ना भैया, छांटो बीनो, हर माल 100 रुपया। इते तुम्हें मालिया दिखा रहो। इते भगे आजा बेटा, भगे आ। आज तो बलवीर को सो नहीं, लेकिन सुनो कि जितना सुने हो भाव हमाए, बलवीर सुने हो भाव हमाए, तेरा बिक जे चला तुम्हाए। ज्यादा हम जानत हैं। अच्छा। जितना देहे भाव तुम्हारे। तुम्हारे बस की नहीं रही, तुम नहीं दे पाओ। जितना देहे भाव तुम्हारे, विनीता बन जे वार हमारे। बिल्कुल सही। मुँह में नहीं परो, जी में गिर परो। कमाई। वाह। इसे बोलो। क्या बात? चीकनी परी है कैसे? जितने निगाह डारो उते ही चीकनी। अच्छा। ओ चीकनी परी है कैसे, सुनत काहे नैया। वाह, कैसो कैसो पेराव चल गो, सटरदार। ओ चीकनी परी है। राजे की को माल रे। सो चिकन आ गई मुनैया। हाय हाय रे मोटे आ गई मुनैया। हाय हाय रे मोटे आ गई। क्या बात है? क्या बात है? चलो, चलो। सो लौं के पके खतासी रे। के लौं के, सो लौं के पके खतासी रे। बिल्कुल लौं के। सो लौं के, के लौं के पके खतासी रे, ओ लाला टोन भटाकी रे। सो लौं के पके खतासी रे, ओ लाला टोन भटाकी रे। लेकिन कह रहे हैं। सैया मिलो बिझूका रे, के सैया मिलो बिझूका रे, पेरे फिरे सलूका रे। ए सुनो। बोलो। एक कांगरी बारे के खसम। कहाँ गए बे? इतई है। हाँ, जबई तुम हमें पतरइयाँ कह रहे हैं। एक गड्डी सी उड़ उड़ जे। हाँ। कांगरी बारे के खसम, जिन खोरई ते पारे। हाय हाय रे, जिन खोरई ते पारे। लेकिन सुनो। आओ। ढंग से इन्हें पहन को ना जावे। अच्छा, निंगत नहीं बनत और तो सब बनत के नहीं? हम देख रहे अजय फे तो बिल्कुल ही निंगो नहीं जाए। है वो? हाँ। वो निंग के नहीं करे तो बैठे बैठे। देखो। बैठे बैठे बजाए। हाँ। ढंग से इन्हें पहन को ना जावे, काम धंधे इन पे हो पावे, काम धंधे ना तो हो पावे। और का नहीं होत? सो बिधना ने, ए बिधना गड़बड़ ना ज्यादा बताओ रे। अच्छा। अजय, ए बड़बड़ ना, तोई सो बड़बड़ ना, हाँ, हाँ, बड़बड़ ना, हाँ, हाँ, बड़बड़ ना ज्यादा बताओ रे। के बड़बड़ ना ज्यादा बताओ रे, मोको भर भर यार बताओ रे। चलो, चलो। क्या कह रहे? क्या कह रहे? हम सबसे कह रहे हैं, हाँ। जितेक जनी बैठी हैं, के और भरोसे में भूली ना रहियो। के और भरोसे में भूली ना रहियो। के सबसे वो करवा ले हो। के सबसे वो करवा ले हो। और अपनो पप्पू खिलवा। ए परदेसिया, अरे परदेसिया, ए सच है पिया, सब कहते हैं तुमने मेरा दिल ले लिया, सब कहते हैं तुमने मेरा दिल ले लिया। काय रोशनी, सो अपनो पप्पू खिला ले हो। समझ गए? बिल्कुल समझ गए। जितना तुम हमारे ते आए, हाँ। तो हम पप्पू खिलवाए हम। अच्छा, ये बताइयो। पप्पू तुम्हें खिला रहे। हैं? तुम्हें खिला रहे। अपनो पप्पू खिलवा ले। हाँ। ऐसे कही, ए बराबर चली चलो। बिल्कुल चले, चले। ऐसो काय गा रही, ये तेनो आवाज ही नहीं आ रही। ऐसो काय गा रही, ये तेनो आवाज ही नहीं आ रही। हाँ, अगर तुम्हें और नहीं हो तो तुम जाओ। हाँ। लेकिन सुनो तो, कह रहे पप्पू खिलवा ले। देखो पप्पू तो यहाँ सुबह गए, पेन को आंसू समझो हम ही है। कैसो है? लेकिन सुनो, आओ। हे प्यार करो तो फूल दे, अगर तुम प्यार से कहो तो हम तुम्हारा पप्पू भी खिला लें। अरे वाह। और फूल भी दे। इतने प्यार से कह रहे कि खिला लो, कबहूँ कबहूँ अगर वो चुचा दे नाक माक तो पोंछ दियो। जीजी को पप्पू आंसू पोंछ दे, कोई दिक्कत नहीं। हाँ, और का? हे प्यार करो तो फूल दे, और ज्यादा करो सो धूल दे। बाजे में सेल डरा लो गुइयां, नौ नौ बोलत नैया। बाजे में सेल डरा लो गुइयां, नौ नौ बोलत नैया। के मन की मन में रह गई रे। अच्छा। के मन की मन में रह गई रे, गुजरिया धोखो दे गई रे। के मन की मन में रह गई रे, गुजरिया धोखो दे गई रे। वाह। बरसा। हाँ। नेक आगे को खिसक आओ सब जनी। हम तो जा कह रहे पाँच आइयन से। हाँ, क्या कह रहे? के चोनो लेवउआ आए नैया। हाँ। ए विनीता। हाँ। के चोनो लेवउआ आए नैया, जब नो कर लो मौज। बिल्कुल। और जितना आ गए सो फिर माछी नहीं भगने। अच्छा। ए मोड़ा परेशान काय करत बा, बाप नो नहीं जा पा रहा। हाँ, फिर ऐसो हाल हो। के चोनो लेवउआ आए नैया, चोनो लेवउआ आए नैया, तो नो कर लो मौज, ए दैया, तो नो कर लो मौज, ए दैया। क्या बात है, क्या बात है। चले चलो। लेकिन सुनो तो, हमारा मन नहीं मान रहा। काय नहीं मान रहा? सुनो तो, हाँ। हमारो मन नहीं मान रहा, राजा तुम कर लो, हमारो मन नहीं मान रहा, राजा तुम कर लो। हमारो मन नहीं मान रहा, राजा तुम कर लो। हमारो मन नहीं मान रहा, छैला तुम कर लो। बिल्कुल करेंगे। ना कोनो की चिंता ना कोनो को डर लो, हमारो मन नहीं मान रहा, राजा तुम कर लो, हमारो मन नहीं मान रहा। बहुत बढ़िया, कर लो। एक लाइन हमें बहुत अच्छी तुलसीराम भैया ने गाई।